करता हूँ। जय हिंद, जय तृणमूल कांग्रेस जिंदाबाद। आज 3 अक्टूबर के पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी भवानीपुर से उपचुनाव में लगभग 60,000 वोट से जीत के फिर से एक बार संपूर्ण रूप से मुख्यमंत्री कर सीट में विराजमान हो गए। यह खुशी में आज नागराकाटा क्षेत्र का तृणमूल कर्मी मने रैली कर साथ में विजय जुलूस करते हुए खुशी जाहिर कर लाई। ये उपलक्ष्य में मंत्री श्री बुलू चिक बड़ाइक भी उपस्थित रहा। यह मौका में नागराकाटा प्रखंड कर भाजपा सदस्य मने भाजपा छोड़ के तृणमूल में शामिल होलाई। तृणमूल में शामिल होवे कर कार्यक्रम में भाजपा कर लगभग 200 से 250 सदस्य मने भाजपा सदस्य रमेश शर्मा और दीपेन छेत्री कर अगुवाई में भाजपा छोड़ तृणमूल में शामिल होलाई। रमेश शर्मा जी और इधर आइए और दीपेन छेत्री जी के में जिन्होंने भी साथी सब ज्वाइन किए हैं आज तृणमूल परिवार में, उन सब के साथ में फिर से और एक बार हमारे पार्टी ऑफिस में प्रांगण में एक फोटो खींचने की अनुरोध करूंगा। आज तो ये तो पहले से आदमी के जानकारी हो चुकी रहे कि एक तो लहर पूरे पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस के चले के लाई गए और जीत तो हमरे मनकर एकदम निश्चित ही रहे। जे भवानीपुर में आज हमरे मनकर दीदी आज वहाँ जीत के आए और वहाँ कर भवानीपुर का जितना भी समस्त जनता मन के मनबर से मैं बहुत बहुत धन्यवाद दे तो कि दुई हाथ से आशीर्वाद दे कि आज दीदी के जितवा लें। और ये जीत हमरे मनकर तृणमूल कांग्रेस का सबसे बड़ी जीत है के और इस जीत कर इंतज़ार केवल हमरे मनकर वेस्ट बंगाल नहीं बल्कि पूरा भारतवर्ष इस जीत के आनंद लेवे के लायक रहे और इस जीत कर इंतजार में रहें। आज समस्त तो पूरा देश आज आज कर जे रिजल्ट के एकर ऊपर नज़र टिकल रहे। तो जाय हो कि हमने का सबसे बड़े जीत है कि आने वाला जीत मने आने वाला दिन हमरे मन के तृणमूल कांग्रेस का जिम्मेदार और फिर से बहुत ज़्यादा बढ़ गया। हमरे मन के बहुत सारा और भी काम करे के पड़ी। निश्चय हमरे मन मोर से मुख्यमंत्री ममता बनर्जी के मोर से मैं आज कर जीत कर लेकिन मैं उनके बधाई दे तो कि इतना लड़ाई करते हुए भी इतना दिन से पार्टी में आज तृणमूल कांग्रेस के इतना संगठन के शक्तिशाली कर रहे। और आने वाला दिन हमने के तृणमूल कांग्रेस कर हमने मन सब जितना भी लीडरशिप है सब हमें तृणमूल कांग्रेस का एक सैनिक है कि हमने मन तृणमूल कांग्रेस के एकमात्र लीडर हो गया हमने के ममता बनर्जी। ओकर निर्देश से हमने मन आने वाला दिन जितना भी कर्मी बना है, लीडरशिप बना है, हमने मन काम करब। और आने वाला दिन हमने कर मेन टारगेट रही कि हमने के 2023 का जो पंचायत चुनाव है से पंचायत चुनाव में हमरे मन भारी मत से हमरे मन जीत प्रत्येक ग्राम पंचायत के दखल करब। और 2024 के जो लोकसभा चुनाव है से तो हमरे के सबसे फाइनल गेम है के अरे फाइनल गेम कर तैयारी हमने एखने से शुरू कर दी। निश्चय ही आने वाला दिन हमरे मन कर जे बंगाल कर जे मुख्यमंत्री है, आने वाला दिन पूरा देश आज देखे के लायक है, पूरा भारतवर्ष देखे के लायक रहे कि देश जे परिस्थिति से गुजरे के लायक है। आज पूरा वर्ल्ड देखे के लायक है कि आज देश में हमरे कर माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी ने हमरे कर लीडरशिप कर आज भारतवर्ष में दरकार है। तो जाए हो आज हमरे मन कर इके आशीर्वाद दे के आज जनता मन जीता है। आने वाला दिन हमरे मन के सरकार हमरे के दीदी बहुत ही अच्छा तरीके से काम करे के लायक है और हमरे मन सब कोई के लेके काम करब, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, आदिवासी, नेपाली, सब जाति के लेके हमरे मन एक साथ में काम करब और आने वाला दिन जनता मन कर विकास के काम। और अगर पश्चिम बंगाल में अगर कोई भी आज जनता मन कर काम करे के लायक है तो वो है कि तृणमूल कांग्रेस, ओकर नाम हमरे कर मुख्यमंत्री ममता बनर्जी। तो आज सब कोई बुझे के लागे, जाने के लागले जे भूल उमन 2021 के विधानसभा में कर रहे। आने वाला दिन एखन उमन हमरे कर सैनिक हिसाब से काम करे के लायक है, ज्वाइनिंग करे के लायक है। डेली प्रत्येक नागराकाटा में नहीं, पूरे बंगाल में ज्वाइनिंग कर एक ठो चले के लायक है सब जगह में। तो निश्चय आने वाला दिन हमरे कर एक ठो लग रही कि 2023 का पंचायत चुनाव, 2024 हमको लोकसभा के चुनाव देखिए सामने रखते हुए हमने मन दल के और भी शक्तिशाली। आज हमरे कर पार्टी का सुप्रीमो श्री ममता बनर्जी कर इलेक्शन कर रिजल्ट रहे और हमें आगे से ही जानत रही कि दीदी कम से कम 50,000 वोट से जीती। उत्साह छुलक, आज 60,000 वोट से जीतलक। आज जीत कर खुशी में हमरे कर नागड़ा ब्लॉक का जितना भी लीडरशिप मन पूरा ब्लॉक से पाँचों अंचल से जमा हुए रहे। साथ में हमरे साथ में आज हमरे के ट्राइबल मिनिस्टर बुलू चीक बड़ा के उपस्थित रहे। और जीत कर खुशी में आज कम से कम 250 बीजेपी कर यूथ मन ज्वाइन कर लाई। मोर दहिना बटे है दीपेन, मोर लेंगा बटे है शर्मा। इमन के नेतृत्व में पूरा नागरकटा ब्लॉक से कम 250 छोड़ा मन यूथ मन आज टीएमसी में योगदान दिया। 2023 एखन तनिक दूर है, लेकिन हमें प्रिपरेशन एखन से चालू कर दी। ये सब एक्चुअली दीदी कर काम दे के आदमी मन जुड़ल है। बीजेपी जो फलुआबाजी है, जो झूठाबाजी है, से पता चल गलक। बीजेपी के आदमी मन ही कहत हैं कि बीजेपी और आगे दिन में आवे कल के बंगाल में।